सदा करी मथे सिंध सुकार, दोस्त मिठा दिलदार, आलम सब आबाद करी। अथा मोहब्बत सां भरियल सॼे काइनात जी आबाद खुशहालीअ जी दुआ घुरंदड़ ही बैत सिंधी शाइरनि जे सरताज ऐं आला शाइर शाह अब्दुल लतीफ़ भिटाई घोट जो आहे। शाह जे सूरमियुनि जूं लोक कथाऊं सिंधी अदब में हिकु मुमताज़ दर्जो रखनि थियूं। शाह जे कहाणियुनि में कुदरत जी खूबसूरती, सूंहं जा चिट, ज़िंदगीअ जा अक्स, इश्क मोहब्बत जो इज़हार, दर्द जा दास्तां, वतन जी हुब, इलाही राज़, अनेक खूबियूं समायल आहिनि। सूफ़ी मत ते आधारित ही लोक कथाऊं पवित्र, शफ़ाफ़, सबक बख़्शींदड़ झरणे मिसल आहिनि। सूअ सां गॾु रूह जी बि उञ मिटाईंदड़ आहिनि। शाह जे सुरनि में सुर उमर मारी हिकु अहिड़ो इश्की दास्तां आहे जेको खूबसूरती, सादगी, मोहब्बत, वतन परस्ती, क़ौमियत जो संदेश ॾींदड़ सां गॾु समाज खे न्याय, नीति, प्रेम ऐं सचाईअ जी सिख्या ॾींदड़ आहे। उमर मारवी कथा असां तंहिं लाइ पसंदि कई आहे। सिंध ऐं हिंद में पहिरियों दफ़ो हीअ लोक दास्तां पपेट माध्यम सां पेश कयल आहे। इन लाइ असीं पपेट्स एंड प्लेस ग्रुप अहमदाबाद, इंडस इंड फाउंडेशन दहलीअ जा बेहद शुक्रगुज़ार आहियूं जिन असांखे हीअ लोक कथा पपेट कला द्वारा पेश करण जो सोनहरी मौक़ो ॾिनो आहे। अचो त माणियूं किस्सो उमर मारवीअ जो आहे। बयाबान थर पार कर, तह में गोठ मलीर, माण्हू सतवादी घणा, सतती चाढ़े सिर।
किकी रोइण बंदि ई नथी करे। छो ईअं छो भला? घणी कोशिश कंदी आहियां पर मूंखे थञी नथी अचे ऐं हीअ मथो खीर पीए ई कोन। पोइ त हीअ वेचारी मरी वेंदी। छा करियां सम्झ में ई नथो अचे। अरे भा पालण, ओ पालण, गांइ ॾोई वरिती? अदी हा हा हाँ वठ, मूंखे ही लोटो खीर सां त भरे ॾे। हा हा। अरे हीअ नई जाई किकी एतिरो रोई छो थी? ढोलण मां छा चवां, मूंखे थञी कोन थी अचे। अरे मुई हीअं त तूं किकी खे मारे छॾींदी आ। अच अच घर में अंदर अच। दे किकी मूंखे दे। हाँ वठ, ॾिठई थञ मिली कीअं चुप थी वई। ऐं ॾिसो ॾिसो कीअं खिले बि थी। पेट में शांती थियसि त खिलंदी न। अरे हा, मां पंहिंजी चिंता में त विसरी वियसि। ढोलण मां तव्हां कॾहिं आया ऐं एतिरा साल तव्हां किथे रहिया पिया हुआ? अरे छा चवां, अमरकोट वारा छॾनि ई कोन पिया। उन्हनि जो किको 4 सालनि जो थियो तॾहिं मुश्किल सां थञ छॾाए निकिरी आयसि। ॾाढो सुठो थियो तव्हां आयव त हाणे मुंहिंजी किकी बची वेंदी। अरे तुंहिंजे हिन किकीअ जो नालो छा रखियो अथई? नालो नालो अञा किथे रखियो आहे? तव्हां ई को सुठो नालो ॿुधायो न। चवां मां चवां, हिन खे ॾिसी करे त ईअं थो लॻे त हीअ वॾी थींदे असांजे क़ौम में सभिनी खां वधीक सुहिणी थींदी। हा तव्हांखे ईअं थो लॻे? हा, ऐं तंहिं करे मां हिन जो नालो रखां थी मारवी, मुंहिंजी मारवी। मारवी, वाह मुंहिंजी सबाजरी मारवी। अरे पालण, लोटे में खीर भरे या न? इझो तयार आहे अदी। ढोलण मां तव्हांखे वरी बि अचणो पवंदव हिन लाइ। तूं न्यापो मोकिलज, मां ज़रूर ईंदसि। ॾींहं ॻणींदे मास थिया, मास जा थी विया साल। मारवी थर जी अप्सरा अची पहुती 16 साल। मारवीअ जी पीउ वटि घणी ॾिढूं ॿकरियूं हुयूं, तंहिं करे हिन हिकु नौकर रखियो हो जंहिंजो नालो हो फोग। हिकिड़े ॾींहुं जवान मारवी मंझंदि जे वक़्तु फोग खे रसोई ॾियण लाइ निकिती आहे। छा त हुस्न आ, छा त जवानी आ। अॼु मां पंहिंजे प्यार जो इज़हार करे ई रहंदुसि। मारवी, ओ मारवी, मां तोखे कुछ चवण थो चाहियां। चओ मिठा, छा थो चवण चाहीं? मारवी, तूं मुंहिंजे दिल खे दीवानो बणाए छॾियो आहे। मतलब मां तोसां प्यार थो कयां, मां तोखां सवाइ हिकु पल बि रही नथो सघां। मारवी, हैफ़ थई मारिया, तूं
ही छा थो बकी? शर्म नथो अचे? दिल जी ॻाल्हि ज़ाहिर करण में शर्म छा जो मारवी? हाँ, कुछ ॾींहंनि खां तूं मूंखे अलॻि नज़रुनि सां ॾिसंदो आहीं। सा मूंखे ख़बर पइजी वई आहे। सुठो थियो तोखे ख़बर पइजी वई। छॾ, मुंहिंजो रस्तो छॾ। रस्तो त छॾींदुसि पर तोखे न छॾींदुसि मारवी। चरियाप न कर। असांजो रिश्तो भाउ भेण जहिड़ो आहे। मुंहिंजो रस्तो छॾ। हट, सुल न छॾींदुसि। परे थी, न त हिन धकीअ सां तुंहिंजो मथो भनी छॾींदसि। तोखे ख़बर हुअणु खपे त मुंहिंजो मङणो थी वियो आहे। मङणो? तुंहिंजो मङणो टोड़े तोखे भॼाए वठी वेंदुसि। हट, शैतान! अचण ॾे हरामीअ खे। ही त कारी हर नांग निकतो नांग। छा थो अचे त सही। अकेला छा था भण करियो? आयो आहे हेॾां अच हरामी, हेॾां अच। अॼु तो पंहिंजी भेण खे छा चयो? हाँ, दिल जी ॻाल्हि चवण में शर्म छा जो? मुंहिंजे साम्हूं थो ॻाल्हाईं, मुंहिंजे साम्हूं। तोखे ख़बर कोन्हे त मारवीअ जो मङणो थियल आहे। ऐं तूं तोखे त अरे ही छा था करियो? न खपे मूंखे अहिड़ो लूण हरामी नौकर न खपे। हलियो वञ हितां। ऐं अॼु खां वठी हिन घर ॾांहुं नियारियो अथई त मां तोखे जीअरो कोन छॾींदुसि। हल हितां कुत्ता तूं। अड़े तू केर आहीं? मुसाफ़िर आहीं छा? हाँ साईं, मां मुसाफ़िर आहियां। केस ताईं वेंदे? बादशाह उमर सां मुलाक़ात करणी आहे। अड़े उमर त मां ई आहियां। चओ छा थो चवण चाहीं? बादशाह सलामत। चओ छा थो चवण चाहीं? हिकड़ी हूर परीअ जी तव्हां सां ॻाल्हि करण थो चाहियां। छो भला? मूं ते एतिरो महिरबान छो थियो आहीं? तोखे ख़बर हुअण खपे त मूंखे 4 राणियूं पहिरीं खां ई आहिनि, हिक खां हिक वधीक सुहिणी। तव्हां कॾहिं न ॾिठी हूंदी अहिड़ी खूबसूरती। मां ॾिसी आयो आहियां। अच्छा, केर आ? किथे आ उहा हूर परी? किथे आ? अच्छा, हल वेह उठ ते। हाँ हाँ। बियो मूंखे कुवते उहा ई थी नज़र अचे। अच्छा, हाँ, हाणे बिल्कुलु होशियारीअ खां कमु वठिजो। ठीक आ, पर पहिरीं चङी तरह ॾिसां त सही। ॾिस नीरी, हाँ साम्हूं को धारियो माण्हू अची रहियो आहे। मां त हलां थी। अरे डीजे छो थी? कोई उनियल भिटकियल मुसाफ़िर हूंदो। ॾाढी उञ लॻी आ। थोरो पाणी पियारींदी? हाँ, बीहो, प्यारियां थी। छॾ मुंहिंजो हथ, छॾ। हे छा था करियो? छॾ मूंखे, छॾ। बचायो मूंखे, कोई खणी थो वञे। बचायो, कोई मूंखे ज़बरदस्ती भॼाए थो वञे। अरे कोई मारियो खे बचायो। अरे कोई मारवी खे बचायो। मारवी के कोई बचायो। अरे नीरी, तू हीअं छो पई रड़ियूं करी? अब्बा, छा थियो? अब्बा, मारवी के कोई शख्स पुठ ते खणी भॼाए वियो। केरो हू? अलाए, मूंखे ख़बर न आहे। उन्याइण लॻे पियो। पाणी घुरजण जे बहाने मारवी खे खणी भॼाए वियो। केर तो थी सघे? अरे ही फोग हिते कीअं?
पकड़ो कंबात के पकड़ो पकड़ो मूंखे काई ख़बर कोन्हे ही हरामी इए सिधो सिधो कोन ॿुधाईंदो हट ॿुधाए मारियो मारियो बदमाश खे मुआ सच सच ॿुधाए ही तुंहिंजो ई कमु हूंदो मारियो मारियो कंबात खे मां ॿुधायांव थो मूंखे मारियो न मां ॿुधायांव थो जल्द ॿुधाए हरामी मुंहिंजे धीअ खे केरु खणी वियो जल्दी ॿुधाए तव्हां हुन सां पुॼी कोन सघंदा हा अरे तू ॿुधाए त सही केरु हो ॿुधाए हू बादशाह उमर हो उमरकोट जो बादशाह छा थियो अब्बा अम्मा छा थियो मुंहिंजी मारवीअ खे बादशाह भॼाए वियो अरे बादशाह खे त पंहिंजी रियत खे औलाद सम्झणु घुर्जे अहिड़ो जुल्म मां माठ करे न वेंदुसि बादशाह सलामत जे साम्हूं असीं ग़रीब मिस्किन भला छा था करे सघूं अड़े अहिड़ी कायरनि जहिड़ी ॻाल्हि न करियो असीं लड़ंदासीं मरंदासीं पर न्याणीअ खे ज़रूर वापसि वठी ईंदासीं हलो सभु हलो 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 न्याणीअ खे खणी हलो हलो होशियार खबरदार वालिए मुल्क जहां पना बादशाह उमर तशरीफ रखी रहा है
तू सदाई प्यो खिलजे महबूब मिठड़ा तू सदाई प्यो खिलजे ओ सदाई प्यो खिलजे ओ सदाई प्यो खिलजे ओ सदाई प्यो खिलजे। वाह वाह, सुभान अल्लाह। दरबार जी कार्यवाही शुरू कई वञे। अज कोई फरियादी नजर नथो अचे। लगे थो त मुल्क में अमन चैन थी वियो आहे। जहां पना जिते किथे अवां जे इंसाफ ए नाले जी वाह वाह लगी पई आहे। सच आहे बादशाह। बादशाह के रियत मथां ज़ुल्म करणु न घुर्जे, पंहिंजे औलाद वांगुरु समझणु खपे। इहो तव्हां साबित करे ॾेखारियो आहे। सच आहे, रैयत ख़ुश छो न रहंदी, छो त असांजो बादशाह इंसाफ पसंद आहे। हलो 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 हा हलो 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 हलो। दरबान ॾिस ॿाहिर छाजो गोड़ आहे। जापना के गोठाणा फरियाद खणी आया आहिनि। खेन अंदर वठी अच। हलो हलो अंदर अचो। थोड़ो थोड़ो हिले। गोड़ न कयो। सब लाइन में बीहो। होते होते होते। शांति। चुप करियो। ॿुधायो तव्हां जी कहिड़ी फरियाद आहे? बेशरम बादशाह, तू असांजे न्याणीअ खे भॼाए खणी आयो आहीं। शर्म अचई थो तोखे? चुप कर बेहया। तू बादशाह सलामत जे साम्हूं बेअदबी करे रहियो आहीं। तोखे इन जी सज़ा ज़रूर ॾिनी वेंदी। सजा त ग़लत कम करण वारनि खे मिलणु घुर्जे। चुप कर ना मुराद। बादशाह सलामत के एड़ो कूड़ो इल्जाम तो लगाई। कूड़ छाजो? अखियुनि सां ॾिठल आहे त ही बादशाह असांजी न्याणीअ खे खूह तां उठ ते भॼाए खणी आयो आहे। किथे आ? किथे मुंहिंजे धीउ खे लिकाए रखियो अथव? किथे? हाँ, मुंहिंजे महल में मौज थी करे। मौज छाजी? तू मुंहिंजी मंगेतर खे कैद छो करे रखियो आहे? अरे नामाकूल, तो वट आए ही छा? हाणे त हुअ महलन जा सुख छॾे तो वट चोई दी। हाणे हुअ बादशाह सलामती पट राणी थी रहंदी। अरे धूड़ पवे तुंहिंजे मुंह में धूड़। छो छो हटे शर्म सैनिक मारो कढियो सभिनी खे। सिपाही कढो सभिनी खे ॿाहिरि कढो। कढ़ी कांगा तोड़िया हियूं पाण हथन विंगी आथर पार कर अग्यां अज़ीज़न पिरिय पोए पुछन ही कुर्बानी मारवी हिन रोज राड़े मां छा वरंदो? ॾुधो खीर वरी थणे की न पवंदो? अरे कमान मां छुटल तीर वापस न वरंदो। हाणे तोखे हिते ई रहणो आहे। मुंहिंजी पटराणी थी राज कर। मुंहिंजूं ॿियूं राणियूं तुंहिंजूं गोलियूं थी गुज़ारींदियूं। आऊं बि सारी उमिरि तुंहिंजो ॿधो बानो थी रहंदुसि। तू मुखे दगा सां हिते खणी आयो आई। मां मूर न तुंहिंजी पटराणी बणजा।
किबला महर कर मूंखे मोकल ॾे तां मलीर वञा। तूं विसारे छॾ पवार। तूं एतिरो खफ़ा छो थी रही? भला केतिरा ॾींहं रुसी रहंदीअ? तूं हाणे महिलात में आहीं। अच त करियूं इकरार, माणियूं ज़िंदगी। आओ त परचूं पाण में। प्यार मूं तोसां कयो आहे किथे? तो कई आहे ज़ोरी मूंसां। आयो आहीं बजाए मूंखे। प्यार खे छो थो करी बदनाम? ए बेहया, तो मूंखे दगा सां महल में कैद रखियो आहे। मारवी, सूंह तुंहिंजीअ मूंखे आहे हिरखायो। सादगीअ तुंहिंजीअ आहे मनुरी जायो। इश्क ऐं लड़ाईअ में हर ॾोह थींदो आहे रवा। तू छा ॼाणी इश्क? इश्क त मुंहिंजो खेत सां। तू त आहीं ज़ालिम, गुनहगार। तो कयो रहत सां डो आहे। विधि बुरी नज़र तो हिक न्याणीअ में। मां तुंहिंजी हिक मुर्क जो कायल आहियां। ज़िंदगी घारे छॾींदुसि तो मथां। रुसन राणी, लीड़ू लाहे पट पटीहर पार। एॾो ज़िद न कर, एॾो ज़िद न कर मुंहिंजी मिठड़ी। जोबन अजायो न विञाए। कर सिंगार बणी राणी, मिठा बोल बोल। तूं पंहिंजी दिल खे सम्झाए। सोनहरी मोको हथन मां न विञाए। पाप लाइ दिल खे कीअं सम्झायां? प्रीतम हूंदे ॿिए खे कीअं रिझायां? तूं सियाणो थी, खुद खे सम्झ। उन में ई बहितरी आहे। मारवी, मां त सुलझियल बादशाह आहियां। तूं पाण खे सम्झाए। उथ, सींध सुरमो कर। उम्दा ताम खाई ड्राउ कर। मूंखे त मारूड़नि जी यादि सताए थी। मुल्क मलीर जा खाधा था यादि अचे।
ही ताम सलून मूं लाइ चङी आहे हीअ लोई अभाणी लीड़ कीअं सोना ही गहना मां पायां पेरनि में आहे ज़ंजीर तो मलीर जी उॾामंदड़ आज़ाद बुलबुल खे क़ैद कयो आहे हाय मुंहिंजी तक़दीर मुंहिंजी वेनती क़बूल कर उमर क़बूल कर आज़ाद कर हिन बंदियाणीअ खे पंहिंजनि बंधन मां आज़ाद कर मां त हुकुम ॾींदो आहियां जे हुक्म जी तामील न थी त तोखे सज़ा मिलंदी कयो ॾोह तो आ मूं सज़ा ड्रोह तो कयो विछड़ियो मुंहिंजो मलीर मूंखां मालिक महर कंदो मुंहिंजो हुन में विश्वास आहे तोखे हू ज़रूर ॾींदो हिन गुनाह जी सज़ा सूंह ते बांवर नथो एॾो सूहे हुस्न बेशक खुद खुदा जी जात आ मूं जेकी चाहियो सो पातो आ छॾ अजायो गुरूर कर लायो सजाए सॼी ख़ल्क भले अवां अॻियां झुके आऊं मूं न झुकां भल बेमौत मरां मूंखे भरोसो आहे मालिक ते जेका पंहिंजे सत ते काहे कोई न हिसाए सघे मां बि ॾिसां थो तुंहिंजो खुदा केतिरा ॾींहं थो तोखे मदद करे वञा थो ज़ोर ज़बरदस्ती भले नाहे सोच ऐं मुंहिंजो चयो मञी ख़ुशि थी गुज़ार मारूअड़न खेत मलीर बिना कहिड़ी ख़ुशी पुट उमर आहीं छो परेशान बेचैनी चङी न आहे सभु कुझु मालिक तोखे ॾिनो आहे अमी मां पंहिंजो शान ॼाणा थो त पोइ एतिरो उदास छो आहीं हिकु हूर मुंहिंजो चित चोराए छॾियो आहे उहा ई जंहिंखे तूं खूह तां खणी आयो आहीं ऐं पंहिंजे बंद में बंदियाणी बणाए रखियो अथई हा अमी मां उन सां लाऊं लहण थो चाहियां पोइ तोखे रोके केरु थो हूअ मञे ई कोन थी ॾाढो जिद ते आहे न खाए थी न पीए थी वेड़ी चन खे यादि करे रुगो पई हंजूं हारे मूंखां हुनजो दुख उदासाई सहन नथी थिए हल मां बि त ॾिसां त उहा वॾभागी केरु आहे जंहिं हिक हाकिम खे मुंझायो आहे हलो अमी हलो पाण हली ॾिसो ऐं मुंधल सुट खे सुलझाए तव्हां हिन खे मञाए सघो त मां तव्हांजो अहसान ज़िंदगी भर न भुलजंदुसि हल वाझाए वतन खे आऊं जे हित मुयांस त गोर मुंहिंजी सुमरा किछ पवारन पास ॾिज डाडाणे ॾेह जी थियड़म वलड़म वास मुयाई जियास तब वने मड़ मलीर डिज न पुट तूं केरु आहीं किथां जी आहीं अम्मी मां मलीर जी आहियां मलीर जी कंहिंजी धीउ आहीं मुंहिंजे बाबा जो नालो पालणो आहे पालणो तॾहिं त तूं मुंहिंजी धीउ आहीं अरे पुट उमर तो ही छा करे छॾियो आहे तोखे इहा ॻाल्हि सुहे कोन थी तूं पंहिंजी भेण बजाए आयो आहीं तो ही गज़ब करे छॾियो आहे उमर गजब छा जो आहे अड़ी बेहया तूं पंहिंजी भेण खे बजाए आयो आहीं भेण हीअ मारवी मुंहिंजी भेण हा मां जहिड़ी तरह तुंहिंजी दाईअ मां आहियां तहिड़ी तरह मारियो जी पिण दाईअ मां आहियां तव्हां ॿिन्ही खे मूं थञ प्यारी आहे
या अल्लाह, ही मूं छा करे छॾियो? तव्हांजी ॻाल्हि ॿुधी करे मां अर्श तां फर्श ते अची किरियो आहियां। तूं मुंहिंजी ॻाल्हि ते ध्यानु ॾे उमर। तूं मारीअ खे पंहिंजी भेण क़बूल कर, खीर पीती भेण। अमा, तव्हांजी ख्वाहिश मुंहिंजी अखियुनि ते मां लॼी थियो आहियां। अॼु खां उमर मारवीअ जो भाउ। कदो केर विश्वास भावरनि ते? खुदा, मां खतावार आहियां। पवित्र नातो दुनिया में हिकिड़ो ई आहे, नाव जंहिंजो भेण भाउ आहे। अमा, पाक पवित्र भेण जे दामन में मूं हथ विधो आहे। खुदा, मूंखे माफ़ कर। उमर, अॻिते वध, उग गोड़ा भेण जा। मां हाणे ई घुरां थो माफ़ी भेण खां। हलाया न्यापो मलीर वठी वञनि मारवीअ खे। तो पछताव कयो, तुंहिंजा सभु गुनाह माफ़। अमी, तव्हां हक़ीक़त ॿुधाए मुंहिंजूं अखियूं खोले छॾियूं। मूंखे पाप कंदे रोकियो आहे। भेण मारवी। हाँ, मूं ही छा ॿुधो? मारवी, मां बद इरादे सां न, पर नेक जज्बन सां चवां थो, वेसाव कर। हाणे खां वठी मां तोखे भेण क़बूल थो करियां। मारवी, मुंहिंजी भेण, मूंखे माफ़ कर, मूंखे माफ़ कर। ऐ हाकिम, मुंहिंजा भाउ, वठ माफ़ी उन खां जो सभिनी जो मालिक आहे। तूं अॼु ई शाम जो पंहिंजे वतन वेंदीअ। अनेक सूखड़ियूं पाखड़ियूं भावटा खणी वेंदीअ। ज़रूरत न आहे तंहिंजी। वाझायां थी मलीर, मूंखे मारू अड़ा पसाए, मुंहिंब खेत सां मिलाए। भेण मारवी, मुंहिंजी हिकिड़ी वेनती क़बूल कर। तो घणे वक्त खां कुझु खाधो न आहे। अॼु ही भाव जे हथ सां कुझु खा। अदा उमर, कुझु न खावां वञण खां अॻु मलीर, पर भाव जो चयो बि न मोटायां। लस्सी लप या खीर बाड़े हथां पीअंदसि ज़रूर। हल भेण, हाणे क़ैद मां आज़ाद थी महल में अच। तव्हां बि अचो अमी, अचो। हल पुट हल। उमर मारियो जे पेकनि में न्यापो मोकिलियो। मारू ॾाढो ख़ुशि थिया। हू शान मान सां अमरकोट मां मारियो खे पाण सां गॾु मलीर वठी विया। मारीअ जूं सखियूं बि मिड़ी आयूं। बाबोह मां मारियो खे खिकाइण लॻियूं। खेत ऐं मारियो जी शादीअ जा शादमाना थिया। ॻेछ ॻया लाॾा ॻाता विया। सेज सजाई वई। लाॾो लाॾी बेहद ख़ुशि थिया। पर चवंदा आहिनि, ख़ुशियुनि में कॾहिं दुख बि ॻाॾड़ हूंदो आहे। मारी उमिरि जे क़ैद में रहण खां पोइ बि लाशक देवी हुई। हूअ पाक दामन हुई। उमिरि बि हिन सां भाल भलाया। पर चवंदा आहिनि, मर्द शकी थींदा आहिनि। ऐं अहिड़ो ई शक खेत जो मारूअ में पियो। शक में हू ग़मगीन रहण लॻो। ऐं हिकु ॾींहुं मूंखे मारीअ में शक थो पवे। मुंहिंजो मन बोले ई नथो। मूंखे इन खां किनारो करणु घुर्जे। भतार, तव्हां छा सोचे रहिया आहियो? कुझु बि न। तव्हांजो मुंहुं बि मलूल लॻो पियो आहे। चयमि न, कुझु बि न आहे। तव्हांजो चेहरो ॿुधाए रहियो आहे। कुझु त ज़रूर आहे। चयमि कुझु बि न आहे। मुंहिंजो कसम अथव, दिलि में जेकी कुझु अथव ॿुधायो न। कुझु बि न आहे।
तव्हां मूंखां किन्हनि खां किनारो करे रहिया आहियो, मूं ॾे ॻाल्हायो बि कोन था, वरी ॻाल्हि ॻाल्हि में ताना बि हणो था। त ॿुध, तूं उमर वटि रही आई आहीं ऐं उतां तूं पाकदामन मोटी आई हुजी, मुंहिंजो मन नथो मञे। इहो तव्हांजो अजायो वहम आहे। पर इहो त सच आहे, तोखे उमिरि भॼाए वियो हो ऐं तोसां निकाह पढ़ण पे चाहियो। बराबर, पर जॾहिं दाई मां उनखे ॿुधायो त नंढपण में उन्हनि मूंखे ऐं उनखे पंहिंजी धन प्यारी आहे, तॾहिं उनजे मन में फेरो अची वियो। भेण सॾे हिन मूंखे मोटायो आहे ऐं तव्हां मुड़ुस जे नाले मुंहिंजी सार संभाल बि न लधी, त मारीअ जो छा थियो? चवंदा आहिनि खूह जा मुंहं बंदि करे सघिबा आहिनि, पर माण्हुनि जा वात बंदि न थियनि। अलाए छा छा था चवनि। लोक त आहिनि बोक, उनजो छा? विश्वास करियो, मां बेदाग आहियां। मन नथो बोले। भेण मारवी, मां ही छा ॿुधी रहियो आहियां? खेत तो में शक थो करे? इहो मां हरगिज़ क़बूल न कंदुसि। मां खेत खे सजा ॾींदुसि। भाइड़ा, खेत मुंहिंजो भतार आहे। तूं हिन मुल्क जो वाली आहीं। जे अहिड़ा उबता पेर न हलियां त अॼु न तूं पाण खे दुखी करियां ऐं न मूंखे। तो पराई लॼ खे 12 महीना कोट में काबू रखी नाहक हुननि खे शक शुबे जो शिकार बणाए। लोक खे सच ऐं कूड़े जी कहिड़ी कल? जेकॾहिं असां ते शक रखियऊं त उन में कहिड़ो अजब? गैरत विचां जे मुंहिंजो भतार हाणे मूंखे मारे विझे न त बि ॾोही न चइबो। सम्झ खां त कम कोन वरितो, उल्टो हलियो ऐं ॾुखोलनि खे वधीक ॾुखोइण। तूं पाण सोचे ॾिस त ॾोही केरु आहे। तूं सच थी चवी भेण, वॾो ॾोही त मां आहियां। कोई बि ॾोही कोन्हे, तंहिंजो सबूत मां आहियां। मां ई हिन उमर ऐं मारीअ खे पंहिंजी थन प्यारी निभायो आहे। तंहिंजे नाते उमर ऐं मारवी भाउ भेण आहिनि, भाउ भेण। ही साबित करण लाइ मां कहिड़ो बि इम्तिहान ॾियण लाइ तयारु आहियां। इम्तिहान मूंखे ॾियण जो आहे, भतार खे विश्वास ॾियारण लाइ। असीं ॿई भाउ भेण इम्तिहान ॾींदासीं, भली तयारियूं कयूं वञनि। उमर ऐं मारीअ जी परीक्षा वठण लाइ मलीर जे मैदान में मलीरवासी अची हाज़ुर थिया। हिक खूरे में बाहि लॻाए लोह जूं शीखूं तपायूं वेयूं। मारीअ उनखे हथ में झले बीठी। ख़ुदा जो जोड़ का बि लहस कोन आयसि। हूअ सभिनी एजनि खां आजी हुई। सीता जियां पौत्र हुई। उमर बि बाहि जे मच में काहे पियो। संदसि बि वार विंगो न थियो। फिज़ा में जय जयकार जो आवाज़ गूंजियो, जय जयकार जो आवाज़। उमर बादशाह जी जय, उमर बादशाह जी जय, उमर बादशाह जी जय, मारीअ जी जय, मारीअ जी जय। अरे ही ॾिसो ॾिसो, साम्हूं नालायक फोग बीठो आहे। इन नालायक ई सॼो ममण मचायो आहे। पकड़ियो पकड़ियो, बाहि में विझो। पकड़ियो पकड़ियो, मूंखे माफ़ कयो। न न पकड़ियो पकड़ियो, मूंखे बाहि में न विझो, मूंखे बाहि में न विझो, मूंखे माफ़ कयो, मूंखे माफ़ कयो। बुरो करण वारे खे पंहिंजे बुरे कर्म जो बदिलो मिलियो। भेण मारीअ जी जय, बादशाह उमर जी जय, सुवारी सिंध जे सतीअ जी जय। ऐं हाणे हो जमालो। ओ मुझो जमालो जतन सा, ओ जमालो, ओ मुझो जमालो जतन सा, ओ जमालो, जो जमालो
जमालो जतन सां ओ जमालो जंहिंजा वार गुंडीदार थई ओ जमालो ओ मुंहिंजो खटी आयो ख़ैर सां ओ जमालो जंहिंजूं अखियूं रब रखियूं थई ओ जमालो अरे हो जमालो हो जमालो ओ जमालो ओ जमालो मुंहिंजो खटी आयो ख़ैर सां ओ जमालो ओ मुंहिंजो खटी आयो ख़ैर सां ओ जमालो हीअ धरती ख़ुदा ख़ालिक जी ओ जमालो मुंहिंजो जमालो सिंधड़ीअ सां ओ जमालो ही धरती मिठे मलीर जी ओ जमालो अरे हो जमालो हो जमालो ओ जमालो हो जमालो मुंहिंजो खटी आयो ख़ैर सां ओ जमालो जंहिंजा वार गुडीदार अथई ओ जमालो जंहिंखे सोनी मुंडी चीच में ओ जमालो जंहिंजी झिरमिर जिंदड़ीअ सां ओ जमालो जिते चारण चोरण चंग सां ओ जमालो ओ जिते चारण चोरण चंगला ओ जमालो जंहिंजी मोहबत मिठी मानला ओ जमालो ओ जंहिंजी मोहबत मिठी मानला ओ जमालो अरे हो जमालो हो जमालो हो जमालो हो जमालो मुंहिंजो खटी आयो ख़ैर सां ओ जमालो मुंहिंजो खटी आयो ख़ैर सां ओ जमालो जंहिंजा वार गुंडीदार थी ओ जमालो ही धरती मिठे मलीर जी ओ जमालो ही धरती सेज सुहागण ओ जमालो जंहिंजी झिरमिर आ जिंदड़ीअ सां ओ जमालो जिते चारण चोरण चंगला ओ जमालो जंहिंजी मोहबत मिठी मानला ओ जमालो ओ जंहिंजी मोहबत मिठी मानला ओ जमालो अरे हो जमालो हो जमालो हो जमालो हो जमालो मुंहिंजो खटी आयो ख़ैर सां ओ जमालो मुंहिंजो खटी आयो ख़ैर सां ओ जमालो ही धरती ख़ुदा ख़ालिक जी ओ जमालो मुंहिंजो जमालो सिंधड़ीअ सां ओ जमालो ही धरती मिठे मलीर जी ओ जमालो ही धरती सेज सुहागण ओ जमालो जंहिंजी झिरमिर आ जिंदड़ीअ सां ओ जमालो जिते चारण चोरण चंगला ओ जमालो जंहिंजी मोहबत मिठी मानला ओ जमालो ओ जंहिंजी मोहबत मिठी मानला ओ जमालो अरे हो जमालो हो जमालो ओ जमालो ओ जमालो हो जमालो हो जमालो मुंहिंजो खटी आयो ख़ैर सां ओ जमालो ओ मुंहिंजो खटी आयो ख़ैर सां ओ जमालो ओ मुंहिंजो खटी आयो ख़ैर सां ओ जमालो